बेमेतरा के सड़क म घूमत दिखही मवेशी, त जनपद सीईओ अउ नगर पालिका सीएमओ होही जिम्मेदार। सड़क म बइठे मवेशी मन के कारण होवत दुर्घटना ल लेके कलेक्टर जितेंद्र कुमार शुक्ला ह जारी करिस निर्देश। बिलासपुर पेंड्रा रोड कटनी रेलखंड म 15 सितंबर से लेके 4 अक्टूबर तक कई ट्रेन मन ल करे गइस रद्द। रेलवे द्वारा दिए गए जानकारी के मुताबिक, पश्चिमी मध्य रेल जबलपुर मंडल के न्यू कटनी जंक्शन म दोहरीकरण अउ सिग्नल के होना हे काम। भिलाई के जवाहर मार्केट स्थित जींस दुकान म अचानक लगिस आगी। देखते देखत दुकान के सामान जल के होइस राख। गणेश विसर्जन के दौरान पटाखा के चिंगारी ले लगिस आगी। कोंडागांव म नवा स्वामी आत्मानंद अंग्रेजी विद्यालय के होना हे संचालन। हिंदी संस्कृत शिक्षक पद बर साक्षात्कार देहे आए अभ्यर्थी मन ल अंग्रेजी म ही साक्षात्कार लेहे म लहुटना परिस वापिस। अभ्यर्थी मन कलेक्टर ले नियम म शिथिलता लात हिंदी म साक्षात्कार लेहे के करिन मांग। कोरबा हरदी बाजार पुलिस चौकी क्षेत्र के धतूरा गांव म जादू टोना के शक म एक महिला के सील बट्टा ले कुचल के करे गइस हत्या। घर के सब्बो दरवाजा खिड़की रहिस बंद। बेटा ह पड़ोसी के घर से जाके देखिस त मिलिस शव। हिरासत म हे गांव के ही एक युवक। राजधानी रायपुर के समता कॉलोनी स्थित कैफे म नाबालिग ले दुष्कर्म के मामला आइस आघू। चंगोरा भांठा निवासी 14 वर्षीय नाबालिग ल शराब पिला के कैफे म आरोपी ह करिस दुष्कर्म। कैफे संचालक अउ आरोपी आपस म बताए जावत हे दोस्त। बिलासपुर संभाग के सबले बड़े अस्पताल सिम्स म डॉक्टर के ऊपर लापरवाही के आरोप। इलाज कराए कोनी ले सिम्स पहुंचे रानू सोनवानी के इलाज के दौरान अचानक तबीयत बिगड़े ले हो गइस मौत। रानू के परिजन अस्पताल प्रबंधन ऊपर इलाज म लापरवाही के लगाइस आरोप। दंतेवाड़ा भांसी थाना क्षेत्र के गमावाड़ा गांव म जादू टोना के शक म एक युवक ह अधेड़ ल दिहिस खौफनाक मौत। घर ले बाजार बर निकले शख्स ल युवक ह धारदार हथियार से सिर ल धड़ से करिस अलग। पुलिस ह आरोपी ल करिस गिरफ्तार। धमतरी के कुरुद म एनएसयूआई नेता के दबंगई आइस आघू। एनएसयूआई के जिला अध्यक्ष राजा देवांगन ह शराब दुकान म जम के करिस हंगामा। साथी मन संग शराब लेहे पहुंचे नेता ल भीड़ के कारण जल्दी शराब नइ मिले ले हंगामा करत कर्मचारी ल दिहिस जाति सूचक गाली।